संगवारी हो, पूरा हमन ला ना 10-15 मिनट से ज्यादा हो चुके हे दाम लेवत। अब का बोला, कुछ बोला समझ नहीं आत संगवारी हो, पूरा दाम देवे में। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज फिर से एक नया व्लॉग में। कैसे हो? मैं अभी जात हूँ गिल्ली डंडा खेले बर। भाई मन जात हे, आगू निकल गए हे और मैं अभी जात हूँ गिल्ली डंडा खेले बर मैदान में। वीडियो में लास्ट तक बने रहू, आज के व्लॉग में बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है। मैं जात हूँ गिल्ली डंडा खेले बर, खेले ला आथे कि नहीं आए कोई पता नहीं है, जहाँ तब पता चलही अभी। तो हमारे एदे भूपेंद्र भाई तो जानते हो, साइकिल रेंगात हे। वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट करके सब्सक्राइब कर दूहू। मिलथन थोड़ा देर बाद, ओ मेर जाए के बाद। तो संगवारी हो, हमन अभी एदे अब पहुंच गेन मैदान में। खाओ माँ कसम। भाई मन चालू कर दे खेले गुल्ली डंडा। और मैं अउ गोविंद दोनों को मैं बाबा टिल्लू। जात हन, बस ये पहुंचने वाला हन। दिखाबो आप मन ला गिल्ली डंडा कैसे खेलथे तेन ला। अच्छा। ये दे मेन गेट, मेन गेट हमारे गांव परिया के। तो वीडियो में लास्ट तक बने रहू, देखते हैं आगे का होथे। एक्साइटेड। चल मार गोविंद। मारने यार। दे दे, महूँ मारत एक बार यार इसमें। शोभित मारना यार। अबे। तो देखे हो संगवारी हो, अभी मैं खेलत रहे हूँ गिल्ली डंडा, खेले नहीं आत रहिसे, पड़त उड़त नहीं रहिसे। ए रे भाई, टीम मन बैठे हे। कोई आपसे प्यार क्यों करेगा? बैठे। तो अभी हमन तो मार नहीं सकेन गिल्ली ला, तभी हमन दाम देथन। एदे गोविंद मन अभी दाम लेथे संगवारी हो, गे हे वो मन दाम देवर, मैं भूपेंद्र। ये फंस गया सीएम। दोनों कोई अभी यही मेर खड़े हन, देखत हन। खेले वेले ला आत नहीं है, बहुत दिन बाद खेलत हन त। वीडियो में लास्ट तक तो बने रहू और देखू। आगे का? क्या? क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल। आगे का होथे? तो संगवारी हो, पूरा हमन ला ना 10-15 मिनट से ज़्यादा हो चुके हे दाम लेवत। अब हमन हा तो दामे नहीं लेन, अभी तब फिर से जात हमारे बर। अब देखते हैं राउंड में का होथे। पानी ना डाल। ये तो हमारे खेमदास भाई उतर चुके हैं मैदान में। खेमा। मारने यार। दे दे, महूँ मारत एक बार यार इसमें। शोभित मारना यार। अबे। तो दूसरा राउंड भी अभी हो चुके हे, फिर से दाम दे चल दे संगवारी हो। फिर गोविंद भाई मन डप्पा लेथे गा। अब का बोला, कुछ बोला समझ नहीं आत संगवारी हो, पूरा दाम दे में। तो अभी तीसरा राउंड भी चालू हो गए संगवारी हो। अब मैं का बताऊं दुख पीरा ला। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? अभी तक एको बार भी नहीं पड़े। अब मैं नहीं खेल सका हूँ, बहुत ज़्यादा बेइज्जती हो चुके है। अब मैं नहीं खेला हूँ। मन अभी खेलत हे, दाम दे के पारी फिर से आ गए हमन। तब दाम दे जाल लगही, मिलता थोड़ा देर बाद। A few moments later. तो संगवारी हो, अंधियार बहुत ज़्यादा हो चुके हे। अभी हमन जात हन अब घर। वो भाई मन अभी गिल्ली डंडा खेलते हे, मैं आ चुके हूँ इति सड़क रहा, जात हूँ घर। तो आज के व्लॉग ला इही मेर रोकत हूँ, शाम हो गए हे। वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट करके सब्सक्राइब कर दो। मिलथन नेक्स्ट व्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय।